आवते रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवते रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवते रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवते रहली ना डमरू बाबा डमरू काहे बजावला हम त आवते रहली ना। तो सरिता की मम्मी क्या कर रही है? डमरू के आवाज हमरा मंदिर में सुनाइले पूजवा करत रहली ना पूजवा करत रहली ना भोले बाबा डमरू का भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त जय हो भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत और क्या डमरू के आवाज हमारा कीचन में सुनाइले भोजवा लवनावत रहली डमरू के आवाज हमारा कीचन में सुनाइले भोजवा बनावत रहली ना भोजवा बनावत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले जय हो हम त आवत रहली ना बाबा आवत रहली ना आवत रहली ना भोले बाबा आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बनावला हम त आवत डमरू के आवाज हमारा आंगना में आइले भंगिया पीसत रहली ना भंगिया पीसत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना ए बाबा आवत रहली ना ए बाबा आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत एक बहिन के खटा रहे बहिन दूध बोत रहे वही महादेव के आवाज आ गईल डमरू के आवाज हमारा खटालवा में आइल दूधवा दूहत रहली ना दूधवा दूहत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त डमरू के आवाज हमारा पूजारू में सुनाइले आरती उतारते रहली ना आरती उतारते रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा आवत रहली ना आवत रहली ना भोले बाबा आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजावला हम त आवत डमरू के आवाज हमारा चर्चा में सुनावल भजन गावत रहली ना भजन गावत
रहली ना भोले बाबा डमरू काहे छोड़ हम तो भोले बाबा डमरू काहे बजवला हम तो आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजवला हम तो आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजवला हम तो आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजवला पहिला में दया मांगा दूसरा में चर्चा तीसरा में नमः शिवाय प्रणाम तीसरा में नमः शिवाय प्रणाम भोले बाबा डमरू काहे बजवला हम तो आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजवला हम तो आवत रहली ना भोले बाबा डमरू काहे बजवला हम तो